तेरी समस्या का समाधान, जो मन्नै आज कर दिया। के मतलब? मतलब तो तन्नै बेरा, मन्नै बेरा, सारी बात के बताण की हो। तो समाधान नू थोड़ी ना होगा श्याणा, किमे तो सोच मेरे बारे में, घरक्यां के बारे में। गुंजन, मन्नै तेरे बारे में भी सोच्या है अर घरक्यां के बारे में भी, ज्यां तै यो संन्यास लिया है। के कमी थी भाई घर में जो संन्यास ले लिया तन्नै? घणखरी बात इसी हो माँ, जो बताई ना जाया करै, सिर्फ दिल में राखी जा है। बेटा, इसी कौन सी बात सै जो माँ तै भी ना बतावै? पर जेठ जी, जीजी के बारे में तो सोचो। बोड़िया, इसके बारे में सोची है, ज्यां तै यो कदम ठाया है। अरे ड्रामा के है यो? कित रामलीला में काम करेगा के? ना, संन्यास ले लिया भाई मन्नै। ओ भाई, कोई बरत बरत कर राख्या हो या कोई सही का नाटक नूटक करदा हो तो काढ दे ड्रेस नै। मैं किमे कोनी करदा बाबू। अर सुण गुंजन, आज के पाछै तेरे पै कोई ताने कोनी मारेगा। मन्नै ताने की चिंता कोनी श्याणा। मेरा हाथ ना लावै। तू बावळा हो रहा है के? मैं क्यूँ करूंगी तेरे बिना? मैं बैरागी बण गया, इब तन्नै नू ही रहणा पड़ेगा। ब्याह तै पहलां नहीं सोची कि तन्नै बैरागी बनना है? इब यो फैसला तू अकेला नहीं ले सकता। आपां दोनों ने सात फेरे लिए थे, और जब सात फेरे लिए, जब आपने एक बात कही थी, आपां जब कोई भी कार्य करांगे ना, तो एक दूसरे तै पूछ के करांगे। तो तेरा साथ तो निभाण लाग रहा। नू साथ निभाया करें अकेला छोड़ के नै? अकेले नै तो नहीं जीण दें लोग। भाई, कुछ तो सोच। अरे इसनै क्यों जीते जी विधवा बणा के जा है? सही कह राज, इस बहू का के कसूर है? कोई भी परेशानी है, हमनै बता, हम उसका हल काढांगे। बाबू, सबका रुखाळा वो है, मेरा भी अर थारा भी। जो होणा होगा, वो देखेगा। के देखेगा बेटा, जिंदा जी मार दिया हम तो। ये बहू क्यां कै लागेगी, सोच के देख। कोई बात ना माँ, इसका रुखाळा भी रामे है। ना श्याणा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, मन्नै छोड़ के ना जावै। गुंजन। ना ठुकराओ मन्नै। मन्नै पाप का भागी ना बणावै। मैं क्यों करूंगी? मैं तेरे गेल्यां तो आ रही हूँ, ब्याह कर राख्या मन्नै, नू ना तोड़ के भगाओ मन्नै। खड़ी हो गुंजन। डिम्पल, कम तै कम म्हारे कान्ही तो देख, जो तेरा फर्ज है वो तो तन्नै निभाणा पड़ेगा। हम मरांगे, म्हारी अर्थी तै कांधा कौण देगा रै? माफ करिए बाबू। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए। भाई जाए नहीं भाई को छोड़ के। भाभी ठीक सै? क्या ठीक होवे थी, थमनै बेरा ही कोनी। भाई कै चाणचक इसा के हो गया जो हम सारे सदमे में गेर दिए? एक बार म्हारे तै बताने की कोशिश तो करता, समाधान निकलता। इस बात का पता होंदा तो आप इस जेठ जी नै जाण ही क्यों देंदे? खैर छोड़ सारी बातां नै, जो होणा था हो गया। मन्नै एक बात सोची है। इब थमनै के सोच लिया? मैं और कोई दूसरा काम देख लूं। इस काम में क्या दिक्कत है? काम की दिक्कत कोनी, पैसा की दिक्कत सै। भाई के जाणे के बाद सारी जिम्मेवारी मेरे बाबू कंधा पड़ेगी, तो इतना तो गुजारा ना हो। थमनै बेरा है, या नौकरी कितनी मुश्किल तै मिली थी। अर इब दूसरी जगह ट्राई करोगे, के बेरा उरै मिलै ना मिलै, किते बाहर जाणा पड़ जा, फेर इस घर नै कौण संभालेगा? तो यार, इसा कुछ होता ना, तो घर चालता, तो मैं दिहाड़ी मजदूरी कर लेता, पर मन्नै बेरा है, इतना ना चाले। कितने माणस सैं घर में, रोज के खर्चे। तो मैं कुछ काम कर लूंगी, मैं खेत खात में चली जाऊंगी। पागल है के? घर का मर्द कमाया करे। और वो मर्द घर तै बाहर रहवै, फिर घर की देखभाल करने वास्ते भी एक मर्द चाहिए। तू है ना, भाभी नै संभाल, माँ नै संभाल, बस ये तो सारी जिम्मेवारी मन्नै निभाणी है। मैं तो भगवान तै एक ए दुआ करूंगी कि आपनै अच्छा काम यहीं मिल जा, किते और जाने की जरूरत ना पड़े। देखूंगा, जै इसतै बढ़िया काम मिल गया तो गुजारा हो जाएगा। मैं जीजी नै खाणा खिला आऊं। हाँ, उसका थोड़ा ध्यान रख, बेचारी का। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था। ओ, मेरे भाई का फोन आया था, दो चार दिन घरां जा आऊं के? जाइए। ले बाबू, जाऊँ मैं कॉलेज में, फीस के रुपये दे दे। फीस के रुपये? इब तो कोनी बेबे। तो बाबू कद दोगे? अगले महीने तो पेपर चालू हो जांगे। जब फीस जमा ना करवाई ना तो पेपर में ना बैठण दें। तो बेटी, दो चार दिन में किते तै करके दे दूंगा, इतने कह दिए तेरे मास्टरां नै। स्कूल कोनी बाबू, कॉलेज है, अर शर्म आण लागी रोज रोज। तो दो तीन दिन की तो बात सै। ठीक है, दो दिन में पर करवा दियो किते ना किते तै। ले देगा बेटी, कोई बात ना, जा। है माँ, जाओ। हाँ, ठीक सै जा, ध्यान तै जाइए बेटा। बाबू, मन्नै भी किमे काम था। हाँ बेटी, बोल। तबीयत घणी खराब हो रही है, मन्नै इलाज करवाणा था, रुपया की जरूरत थी। तो दवाई चालण लाग रही तेरी? डॉक्टर नै नू कही है कि टेस्ट करवाणा पड़ेगा, जब तो बीमारी का बेरा पाटेगा। कोई बात ना बेटी, इब तो पीसे कोनी, हफ्ता 10 दिन डट जा, फिर टेस्ट भी करा लेंगे। तो कोई बात ना बाबू, मैं मेरे गहने दे दूँ, उन्हें बेच के मेरे तै रुपये ला के दे दो। बेटी, किसी बात करण लाग रही है तू? डिम्पल छोड़ के गया था ना, इब हम बैठे हाँ, अर म्हारी जिम्मेदारी है तू, सारे काम हो जाएंगे, दोबारा नाम ना लिए गहणे का। रहण दे बाबू, तुम खामखा उधार रुपये ठा के ल्याओगे, उनका थारे ऊपर ब्याज चढ़ेगा। और ऊं भी वो गहने किसे काम के कोनी, जिसके नाम के पहरया करती, वो ए कोनी रह्या। तो उन टूमां का के करूंगी मैं? रह्या क्यां तै कोनी बेटा, जीव जागे है। अर के बेरा आदमी का दिमाग कोई फिर जा, अर आ जा घरां। अर मेरे पे पड़े हैं 2000 रुपये, वो दे दूंगी। ठीक सै। किस गैल जाएगी तू? माँ, मैं आराम आराम तै अपने आप चली जाऊंगी। बता दे बेटी, मैं चाल पड़ूंगा गेली। ना ना बाबू, आप परेशान ना हो। पहला ही बीमार रहे तू। जा, पीसे दे दे इसने। और रोटी पाणी खुआ के भेजिए। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। के हो गया भाभी? हाँ, चक्कर आ गया था। अपना ध्यान रख्या करो, गर्मी कितनी हो रही है। घाम में क्यों लिकड़ो थे? घाम में तो के लिकड़ी थी देवर, दवाई ल्याण गई थी, आसंग कोनी, जाते चक्कर आ गया। जब आपकी हालत खराब रही तो किसी ने गेल लेके जांदे, मन्ने ही बता देंदे, थारा पड़ोसी रहा, गाड़ी में दवाई दुआ लेंदा। आप क्यों मेरी खातर खामखा परेशान हो? मेरा तो रोज का काम सै, कदे दवाई लेके आऊंगी, कदे टेस्ट करा के आऊंगी। अपने आप को तो संभालना सीखना पड़ेगा ना। भाभी, पड़ोसी पड़ोसी का काम में आया करे। अर के बात होगी, मैं ले जाऊँ अर इसमें कोई दिक्कत थी? ना ना देवर, आपने के थोड़े काम रहे हैं, और क्यों किसे कोई काम आओगा अपना काम छोड़ कर? अपना खातर तो टेम लिकाड़ना पड़या करे। अर मैं बुरा ना मानूं, कद्दे भी जरूरत हो ना तो बता दियो। चल, आज छोड़ के आऊंगा। ना ना जी, चली जाऊंगी मैं, थोड़ा ही रास्ता रह गया। किसी बावली बात करे भाभी, जै रास्ते में फेर चक्कर आ गया तो और कौन ठावैगा? अरे एक काम कर, चल मेरे गेले, मेरा भाई ए छोड़ के गया है। हम तो जीवां हां, इस्से गाम में रहवां हां, कोई गैर थोड़ी है। हाँ, आजा। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। तन्ने दो पैग फालतू ले लिया मेरे तै। बेईमान है। तन्ने प्या दिया जे, नी मन्ने कदे दारू का हाथ ना लाया। वो छोड़े कोनी, रोजाना पीवे, मर जा नहीं पीवे तो। हाँ। ठीक है। ठीक है, तू जा थारा घर। जा थारा घर, के रोले करेंगे, मन्ने देखेंगे तो। उल्टी शिक्षा तो मैं भाई दिया ए ना करता, अन्न पाणी खाए बिना नर जिया ए ना करता। दारू पी के आए हो? पी के आया हूँ। पागल हो रहे हो के? साइड हो। आज तक तो कदे तुमने दारू का हाथ कोनी लगाई, आज क्यूकर पी ली? मेरी मर्जी, मेरी जिंदगी, चाहे मैं क्यूकर जीऊँ। कुत्ता थोड़ी हूँ, तू कहेगी तो बैठ, तू कहेगी तो उठ, हैं? अपनी पत्नी की बात मानने वाला हर इंसान कुत्ता नहीं होंदा, वो एक धर्म होवे है जो हर पति ने निभाना चाहिए। और वैसे भी आज तक तो कदी मेरी गेल इस तरीके तै बात नहीं करी थमने। मन्ने कोई गलती कर दी के श्याणा? गलती? गलती तो मेरी थी, मेरी, जो मैं तन्ने ब्याह के ल्याया अर तेरी इतनी सुणनी पड़ रही है मन्ने। नशे में इंसान कुछ भी बोल सके है। इबे थम होश में कोनी कि थम बोलण के लाग रहे हो। मैं तो उस राज ने जाणू हूँ। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। तुझको दिलाऊं मैं कैसे यकीन, तुझ में ही दिखती है मेरी खुदी। किस मोड़ पर ठहरा हूँ मैं, किस मोड़ पर तू चली। आजा तुझे लेके चलूं मैं। ए ममालनी, कन ख्यालां में खोगी तू? मैं तेरा थोबड़ा न देखी जाऊंगा, अक किमे रोटी टूक का भी घाल लेगी। हैं? अगर बांध दी तेरा काम है। ना, ना, घाल लूँ। चलो अंदर। और बैठक में ही बैठ जाओ तुम ना, माँ बाबू देखेंगे ना, तो खामखा दिल दुखेगा उनका। दुनिया दे इस भीड़ च मैं भी खो जांगी यारा। स्याणा, न्यू कुकर काम चालैगा, हाथ पै हाथ धरे बैठे। छोरी भी स्याणी हो रही सै, कोई रिश्ता देख ल्यो। तू के सोचै है? इस घर की तन्नै तन्नै चिंता है, मन्नै भी सारी चीज दिखै है। अर रिश्ते की बात कर रखी है मन्नै। तू कर राखी, कदे मेरे आगे जिक्रा तो कोनी करया, मैं तो ज्यां तै कहूँ थी आपने। जिक्रा तू न्यू कोनी करया ना, इब बात बात होई है, पक्का काम तो होया ही कोनी है। छोरा बाहर जा रहा है विदेश में। ठीक सै वा बात तो, लेकिन वो आंदा भी होगा साल, 6 महीने, महीना। आंदे पक्का काम कर देंगे। राम राम। राम राम जी, राम राम। ठीक हो? बैठ जाओ। बैठो, बैठो, बैठो। और? मैं तो ठीक सूं, लेकिन थारे घर में जो चाल रहा है, उसने देख के तो मैं ठीक कोन्या। म्हारे गेले तो भगवान पड़ गया, हम के करां जी? गेले भगवान थारे पड़ रहा है, लेकिन उसकी सजा तो मेरी छोरी ने भुगतनी पड़े है। और जब उसने मोड्डा ही बनना था, तो मेरी छोरी गेले ब्याह रचाना के जरूरी था? पहले ही बन जांदा मोड्डा। जी, म्हारी कोनी चाली। अर साची बताऊं, एक दारू पीण लग गया अर एक ने न्यू नाम कढ़ा दिया। हम कौन सा कुआं में पड़ां? मेरी बेटी कौन सा कुआं में पड़े जी? आपकी बेटी चिंता ना करो जी, जिस तरह आपकी बेटी है ना, उस तरह म्हारी है। उसने कोई दुख कोनी होण द्यां। न्यू कहण तै बेटी ना बण्या करे जी। मेरी बेटी का किमे राह घाट घालो, अक आड़े तै ले जाऊं मेरी बेटी नै। नू ना करो जी म्हारे गेली, किमे तो छोरे नै बेइज्जती कराए दी म्हारी। अर आप बहू नै ले जाओगे, जमा ए माटी पिट जाएगी, हमनै तो फांसी खाणी पड़ेगी। देखो जी, मेरे छोरे आली तो कमी पूरी कर नहीं सकते हम। वो आपकी बेटी नै क्यां चीज की कमी कोनी छोड़ां हम। बेटी है तो बेटी बणा के राखांगे हम। विश्वास करो जी म्हारे पै, अर जाके गुंजन तै पूछ लो, उसनै इस घर में कोई दुख हो तो। देखो जी, मैं तो अपनी बेटी का राह घाट घालणे आई थी, लेकिन थारी जो इंसानियत है थारे में, वा देख के जी, मैं थारे भरोसे मेरी बेटी नै छोड़ के जाऊँ। कोई बात ना जी, मिल लो आप अपनी बेटी तै। चिंता ना करो, गुंजन नै इस घर में और कोई दुख कोनी। ध्यान राखियो जी, थारे भरोसे छोड़ के जाऊँ। ध्यान नै है जी। मैं मेरी बेटी तै मिल ल्यूँ। जाके मैं चाय पाणी का करवा दे। अरे बताओ बीघा, क्यां तै कट्ठे कर लिए सारे? बाबू, भाभी नै कह दे, इन कागजां पै साइन कर देगी। क्यों? क्योंकि मन्नै अपना कोई काम धंधा शुरू करणा है। कब तक लोगां मजदूरी करता हांडूंगा मैं? तो क्यां के कागज हैं भाई ये? जमीन के हैं। तो जमीन? अर घर के। थम जमीन घर बेच दोगे, हमनै रोड पै बिठाओगे? बेचे कौन है? तो फिर तेरे नाम करे तै कौन सा बिजनेस चालू होगा? नू और बता दे। कट्ठी जमीन के ऊपर बढ़िया लोन मिल जाएगा और अपना काम शुरू कर लूंगा। एक बात बता, आज तक दो आने की नौकरी करी है किते? करेगा यो बिजनेस? अरे ये तो कर्जे आली बात होगी बाबू, कर्जा सर चढ़ा होगा यो, और कुछ कोनी। कर्जा तारेगा कौन है? मैं तो तारूंगा। देवर, तेरी जमीन पे चाहे तू किमे कर ले, फिर मैं अपनी जमीन तेरे नाम कोनी कराऊं। हाँ, इब बेरा लाग ग्या मन्नै कि तन्नै भाई सन्नासी क्यों बणाया था। पूरी जमीन नै तू हड़पणा चाहवै है। के कहण लाग रहे हो? तू तो चुप रह, तेरा मन्नै बेरा लाग ग्या, तू मेरा साथ ना दे सकती। तो गलत चीज में क्यूकर साथ दे दूं मैं थारा? अच्छा, इसका बाळक ना चिड़क, या जमीन का के करेगी? भ्याणी के आसपास में कितै कोल्ड स्टोर कोनी केळां का। मैं सोचूं था थमनै महलां में बैठाऊं, पर ना, थम हो सड़क पर बैठण जोगे। देख देवर, जे किमे भी कह, मैं अपनी जमीन तेरे नाम कोनी कराऊं। मन्नै बेरा है बाबू, या सारी जमीन नै बेच खोच के अपणे किसे यार गैल भाज के जागी, अपणा गोवा घूमेगी, ऐश करेगी। श्याणा! तू तो बोल ले मत। नू देखो, थम इल्जाम किस पर लगाण लाग रहे हो? सारी हदें पार कर दी आज तो आपने। मन्नै सोची ना थी, एक जमीन के टुकड़े के ऊपर आप मेरे ऊपर ये इल्जाम लगाओगे। के गलत लगा दिया? अगर तन्नै जमीन का लोभ है कोनी, तो कर ना साइन है। मन्नै तो नू बेरा है, तू जमीन का करेगा के। मैं तो परिवार की भलाई के मारी नाटूं, बाकी मन्नै कोई लोभ कोनी जमीन का। अच्छा, तो मैं क्यां खातर हूँ? अरे इस घर का इकल्ला वारिस हूँ, थारी भलाई सोचूंगा। भलाई सोचै ना तो अपणे पैरां पे खड़्या होए, नू दारू कोनी पीवे तू। अच्छा, दारू पियां तै माणस खराब हो जावै है, हैं? तो आप नू तो देखो, करण के लाग रहे हो। हम अगर घर में किसी चीज की दिक्कत। चुप है, चुप। तो सही ए कहै बहू, किते नौकरी करे, दो आने कट्ठे कर, फेर किमे कर लिए चाहिए। पूरी जिंदगी नौकरी करां तै लिकड़ जाएगी बाबू, हैं? ये 700-800 रुपया में जिंदगी लिकड़ जाएगी मेरी। मैं अपना खुद का बिजनेस करना चाहूँ हूँ, पर ना, एक तो या होगी टांग खींचण नै, साथ तो देण तै रही। भाभी, अगर तन्नै किसी चीज का लोभ कोनी ना, तो ले। घर घर में कर साइन है। पंचायती होगे, किस किस नै फिर मानू। समझावेगा? दो दो दिन की यारी होगी, ना कोई किसे नै चाहेगा। दो दो दिन की यारी होगी, ना कोई किसे नै चाहेगा। गुंजन, इब तेरे पेट में बाळक सै, अपणा ध्यान राख्या कर। मन्नै के जरूरत ध्यान राखण की, तू रह यार। अरे मैं तो सूं, पर मैं के तेरे 24 घंटे गेली रहूं हूँ? घरां तो एकली रहवै है, उड़ै तो ध्यान तन्नै ही राखणा पड़ेगा। तू तो कोनी रहता, पर तेरी याद तो रहवै है, जिसके सहारे मैं पूरा दिन काट ल्यूं। बस बस, इतना भी ना चढ़ावै, मन्नै बेरा है सारी बातां का। तन्नै बेरा ए तो कोनी, पल पल तेरी याद सताए जा है। बस नू जी करे जा है, फटाफट दवाइयां का बहाना मारूं अर घर तै लिकड़ के आ जाऊं। तेरे धोरै, तेरे बिना जी ए कोनी लागता। मेरा भी न्यू जी करी जा है, 24 घंटे तेरे धोरै बैठा रहूं, पर तू इस बात नै ना भूलै, अपनी मजबूरियां हैं जो आपणे एक दूसरे तै जुदा कर रही हैं। चल, कई देर होगी, चल घर के बाट देखदे होंगे। ओ गेंडे के, तन्नै दारू की इसी लत गेर दी, साली मीठ पीणा स्वाद आवै। ओ, ये पियोगा नै, तो को साल जी जागा, नहीं तो तू मरेगा। इसके सारै बुढ़ापा आ जाएगा। मेरे ससुरे, डेढ़ बोतल का नाश कर दिया। एक पहले गिट ली, ये भी हमें बचिया ठा लिया। तो सुक्की में नशे होंगे, किमे खाण का मंगा। नंगड़ है तू, पीण तै तो हम हैं, अर फेर खुआ भी हम हैं। बोतल ले आई है भाई, किमे प्याज टमाटर मंगवा ले। पैग ले लियो एक बार। सुक्का कोनी लिया जांदा इबे। देख ले, गुटर गुटर कर रहा है। सुणै के? कुछ नमकीन, कुछ स्नैक्स, किमे तो लेके आओ। ले पैग ले ले तेरा, लेमन दे गिलास एक और बना दे। ओए, नमकीन तो रहण दे, प्याज टमाटर मंगा चुरा के, नमक लगा। के बात है? क्यों कुत्ते की ढाल भौंकण लाग रहा तू? अर शर्म ना आती तन्नै थोड़ी बहुत? घर में बैठ के नै दारू पियाण लाग रहा तू। के है राजी हो? के हो गया? तो न्यू कहता हमारा घर ना कोई कोनी बोल रहा, हमारी बेइज्जती करावै है। अपणे घरां ले जा इनै, उड़ै जाके प्या ले। बाहर तै पी पी के आया करता, वो थोड़ी थी के? ए छोरी, क्यों दिमाग का दही गणवा रही है? जा, तेरी भाभी नै सलाह ले खंदा। राजा। सही है यो, टाइम पास हो गया। सो गया तो उठा अपने ये बोरिया बिस्तर अर लिकड़ आ देखे। एक बात बता दो। दूसरे के घर में ठीक। हाथ छोड़। हाथ किसा लगा मेरा? अरे क्या बात बोले? ये नीचे नै मुंह करी क्यां तै बैठा है? बन गया बिजनेसमैन। अरे इतनी तो शर्म होणी चाहिए, पहला तो बाहर नै दारू पिया करता, ये लंगवाड़ा नै घर नै ल्यावै है। बाबू, मन्नै नहीं बेरा था कि मेरे साथ बैठणिये इतने गंदे हैं। मैं थारे तै अर मेरी बेबे तै किस मुंह तै माफी मांगूं? गंदे वे कोनी, गंदे तो थम हो। अर या दारू जिसनै आज यो कांड करवा दिया। भाभी, इसनै के कहण लाग रहे हो थम? इसकै कोई पछतावा कोनी अपणी गलती का। इसनै तो थोड़ी बहुत भी शर्म ना आई। रुक्के मार मार बुलावै था अर मन्नै के बेरा था अक उन्नै बिठा के दारू प्याण लाग रहा है। मैं इन्नै रुक्के मारे गई, भाई, भाई, पर इसनै मेरी एक बार भी ना सुणी। इतना धुत हो रहा था यो दारू में। अर जै इसनै आज ये हरकत करवा दी अपणे दोस्तां पे, मन्नै इसका भरोसा कोनी। कल नै तो यो खुद मेरी इज्जत पै हाथ डाल देगा दारू पी के। ना बेबे। फिर मैं किसके घरां जाके बड़ूंगी? क्योंकि तन्नै तो दारू में न्यूए ना होश रहता अक तेरे यार दोस्त तेरी भाण की इज्जत पै हाथ डालण लाग रहे हैं। डूब के मर जाणा चाहिए तन्नै। भाई के नाम पे कलंक है तू। भाई अपणी भाण की रक्षा करया करै, अर तन्नै अपणे होते होए मेरी गेल या कहाणी बणवा दी। वो तो म्हारे दिन सोले थे, छोरी धक्का मार के भाज आई, ना तो के बेरा के अनहोनी हो जाती। हाँ बाबू, मैं कसम खा के कहूँ हूँ, आज के बाद दारू को हाथ ना लगाऊं। इसी इसी कसम तो तन्ने बेरा नी कितनी बार खा ली। अगर गाम में किमे बेरा पाट जाए ना किसे ने कि सवेता गेला या कहाणी बन गई, तो हम किते भी मुंह दिखाण लायक ना रहे। अर जे इतनी बात होए पाछे भी तन्ने दारू का हाथ लगाया, तो तेरे तै घटिया आदमी कोई कोनी। अर मैं कोन रहूं इस घर में फिर। अरे कम तै कम तन्ने नू सोचना चाहिए, तेरा भाई जा पाछे पूरा घर की जिम्मेदारी तेरे पे है। तेरी भाण का ब्याह करना, बहू के पेट में बालक, हम बूढ़े माँ बाप, कौन संभालेगा इनने? मैं संभालूंगा बापू, तुम टेंशन ना लो। बेटा, ये आश्वासन तन्ने कई बार दे दिए, कुकर विश्वास करां तेरे पे? बस बाबू, न्यू सोच ल्यो, आखिरी बार भरोसा करके देख ल्यो थारे लाल पे। ठीक सै बेटा, म्हारे पे इसके सिवा कोई चारा भी कोनी। बाबू, कर लो एक बार भरोसा, और जै इब का भरोसा तोड़ा ना, तो फिर सीधा इसने घर तै काढ दियो, कोई जरूरत नहीं रखने की। जीजी, या बात तम कहो हो? याद कोनी थारे ऊपर किसे किसे इल्जाम लगाए थे इसने? अपनी मान मर्यादा सब किमे भूले बैठा है यो। इसने इसी जिसी करी इसका हक है बेबे, और मेरी मेरा हक है। इब तो हमने सवेता का साथ देना जरूरी है। इब तो वो घरां बड़े हैं, काल ने किसी और की आण की हिम्मत हो जाएगी अगर यो नहीं सुधरेगा तो। घर में आदमी का होना बहुत जरूरी हो है। अर इसा आदमी हो ना तो गांव और समाज मजाक उड़ाया करे। इससे बढ़िया तो चूड़ी पहर ले। जब तेरी भाण की इज्जत को ऊपर हाथ गेर दिया, उनने अपनी भाणा की इज्जत को ऊपर हाथ ना गेरा। गलती होगी भाभी, बहुत बड़ी गलती होगी मेरे ते। गलती मांगनी तो इस तै मांग, सवेता तै मांग, मेरे ते नहीं। झूठी इज्जत, पैसा, शोहरत जोड़ रहा था, ना जाने किस अंधी दौड़ में दौड़ रहा था। पाप ही पाप भरी गागर फूट न जाए, बाँह पकड़ ले सांवरा कहीं छूट न जाए। ओम भगवते वासुदेवाय नमः। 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 डिम्पल, के ज्ञान है? डिम्पल? कौन डिम्पल? हाँ, सही कहा भाई, बाबा जी हो रहा है तो तू। अरे पागल, जो डिम्पल पहले था ना, वो गृहस्थी परिवार के सेती चाल्या करता। अरे इब मैं बन गया बाबा जी, तो तू नू बता कि डिम्पल नाम तो मेरी खातर सही कोनी। ओहो, मैं तो भूल गया था। इब तो तू बाबा झमझम हो रहा है। बढ़िया है, संसारिक मोह माया ने छोड़ के अपने शांति ते बैठा रहे। म्हारा बरगे आड़े धक्के खांदे हांडी जा हैं, फलाणी का नू करना, धकड़ी का नू करना, माँ बापू की नू करनी। इन सब मोह माया ने छोड़ के तो मैं आड़े आया था, ताकि मैं भगवान में ध्यान लगा सकूं। सही कह महाराज, तेरा ध्यान बढ़िया लाग गया, जिब्बे तो भगवान ने तेरी सुन ली। मतलब? और तू बाप बनने आला है, तन्ने कोन बेरा? मैं? और बाप? किसी बात करे केपी? हाँ, साची बात सै या, तू बाप बनने आला है भाई। अरे एक काम कर लिए, चलो बाबा तो तू जरूर बन गया, लेकिन जिब बालक हो ना, जिब कम तै कम एक बार घर नै तो आ जाइए, उसका सर पर हाथ धर देगा ना, तो बिचारा नै नू लागेगा, अक हाँ, मेरा भी परिवार में मेरा बाप सै। मेरे तो किम्मे समझ में कोनी आ रहा केपी, तू के कहन लाग रहा है? अरे समझ में तो तेरे जिब आओगा ना, जिब तू बाबा झमझम नहीं, डिम्पल बन के सोचेगा। अरे तेरी औलाद तेरा घरां बाट देखे है, बाकी तेरी मर्जी भाई, देखो, ठीक सै। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। आज गोली कोन ली के उल्टी आली? ना, आज गोली कोनी ली। खड़े हो। दवाई थमने लेनी चाहिए थी। ल्यूंगी। हो बाबा जी, भोली भाली शान का। बेशरम, तन्ने जम्मा ए शर्म कोनी आई? मैं तो न्यू सोचूं था कि तेरी बदनामी ना हो, तेरे ती कोई टोका रोकी ना हो, अर तन्ने के करया? पीछे तै रंग रंगलीलां बणाई, हैं? के कहण लाग रहे हो जेठ जी तम यो? इसतै पूछो। भाई, तू अड़ै न्यू क्यूकर? अड़ै आणा पड़्या, मेरी मजबूरी थी। जिस खातर मन्ने संन्यास लिया था ना, वा धोखेबाज लिकड़ी। भाई, न्यू क्यूकर इल्जाम लगावै तू भाभी पै? भाभी के पेट में तेरे बाळक सै। कौण कहै मेरा बाळक सै? इसतै पूछो, किसका पाप ले रही पेट में? भाई, न्यू क्यों बोलण लाग रहा है? तेरे जाए पाछे भाभी ने घर तै बाहर पैर भी ना धरया। या बेशरम है, कुलच्छणी है, कुलच्छणी। जब मन्ने संन्यास ले लिया था, तो मेरा बाळक इसके पेट में कुकर आ गया, इसतै न्यू पूछो। अर तू न्यू बता, जब तू माँ बण ए नहीं सकै थी, तो यो सांग कुकर खिंडवाया, अक तू मन्ने घर तै काढणा चाहवै थी? बता, अक तू न्यू ए चाहवै थी, मैं संन्यास ले लूं अर तेरे रास्ते साफ हो जा। बता, तेरा कौण सा यार सै, मैं हाथ पकड़ के छोड़ आऊंगा उड़ै। बोल लिया, अक और भी बोलणा रह रहा है? लगा लिए लांछन, किमे बाकी रह गया हो ना, तो वो धब्बा और लगा दिए। अर तू मेरे राज के खोलैगा? राज तो मैं खोलूंगी तेरे। मतलब, मन्ने के छिपाया है? तन्ने या बात छिपाई कि मैं माँ बण सकूं, तन्ने या बात छिपाई कि तू बाप नहीं बण सकता, अर यो कलंक मेरे ऊपर लगाकर तू मन्ने छोड़ के चला गया। मैं हमेशा न्यू सोचती रही कि मैं बांझ हूँ, मैं माँ नहीं बण सकती, तन्ने एक पिता का सुख नहीं दे सकती, इनने खिलाण ताईं पोता नहीं दे सकती। हमेशा घुट घुट के जिएगी कि मैं दुनियादारी ने मैं के जवाब दूं, क्यूकर बोलूं। और जब मैं बीमार हुई ना, और राजवीर मन्ने हॉस्पिटल में ले गया, मन्ने तो जब सच्चाई का बेरा पाट्या कि मेरे में तो कोई कमी है ही नहीं, मैं तो माँ बण सकूं हूँ, कमी तो तेरे में थी। जब तन्ने बेरा है कि मैं बाप कोनी बण सकदा, तो फिर तन्ने यो तेरा रूप दिखाया है के? ये पांचू आंगली दिखे है, ये कदे भी एक सी नहीं हो सकती। तू तो अपने फर्जां तै पीछा छुड़ा के भाज गया। तन्ने तो मैं गिरी होड़ साबित कर दी, तो मैं करती के? मन्ने तो बस साबित करना था कि मैं माँ बन सकूं। भाभी, यो के खेल चल रहा है? इसने खेल खेल्या, तो एक खेल राज मन्ने भी खेल लिया। राजवीर गैला मिलकर मन्ने खेल खेलना पड़ा। मेरे पेट में कोई बाळक कोनी। अगर मन्ने नहीं बताता कि भाभी सच्चाई न्यू स्यामी लेके आणी है, तो मैं तो सारी उम्र घुट घुट के मर जाऊंगी। अरे, तन्ने अपने सारे दोष इस बहू पर गेर दिए और तू जिम्मेदारी तै पीछा छुटा के भाज गया। शर्म आई तन्ने? गलती होगी बाबू। अर गुंजन, मन्ने माफ कर दिए, तन्ने मेरी आंख खोल दी। तम न्यू देखो, इतना कुछ जानने के बाद भी जीजी घर छोड़ के नहीं गई, तो थारी इतनी सी सच्चाई जानने के बाद ये थारा साथ छोड़ देती? कसूरवार मैं हूँ अर सहन इसने करना पड़ा। बाबू, माँ, थम भी मन्ने माफ कर दियो। माफी तो इससे मांगो। ठीक है बेटा, माफी बहू तै मांग, म्हारे तै नहीं। गुंजन, माफ कर दे यार, दोबारा इसी गलती कोनी हो। आज पाछे मैं तन्ने छोड़ के कित्ते कोन जाऊं, इस्से घर में रहूंगा। ले, ये फेंक दिए सब किमे। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर।